जय जोहार, मैं गरिमा आप मन के स्वागत करत हूँ खबर छत्तीसा मा। आघू बाढ़बो खबर मन की ओर। जी हाँ, धान खरीदी केंद्र मन के समस्या अउ बारदाना मन के कमी ले किसान मन उबर नइ पात हे। उहें कंप्यूटर ऑपरेटर अउ शाखा प्रबंधक मिली भगत करके किसान मन के हक ला मारत हे। हमन बात करत हन मुंगेली जिला के लोरमी क्षेत्र ग्राम पंचायत के धान खरीदी केंद्र के, जेमा किसान मन ला अपन बोरा लाए बर कहे जात हे। अउ जब किसान मन के द्वारा अपन बोरा ला लाके धान बेचे जाथे, त जेन किसान मन ला बोरा के लगभग 15 रुपया मिलना हे, ओहू ले नइ देहे जावे। ये सब मामला ला लेके जब मीडिया द्वारा शाखा प्रबंधक अउ कंप्यूटर ऑपरेटर ले बात करे के कोशिश करे गइस, त दूनों अपन कुर्सी ला छोड़ के भाग गइन। एमा अधिकारी मन घलो अपन चुप्पी साधे बइठे हे। रायपुर के, जहां मीडिया ला देख के प्रबंधक अउ कंप्यूटर ऑपरेटर दोनों यहां से गलमगोट हो गए। वहीं जब मीडिया के द्वारा जब बात पूछे गिस कि बोरा के का हे, नमी के का हे अउ धान के बारे में कई ठो जानकारी दिए गिस, तो बात के गोल गोल जवाब देके यहाँ से खसक लिए गिस। वहीं आज बात करबो हमन यहाँ किसान मन से कि मामला का हे पूरा। का नाम है बाबा आपके? जीतराम। कहाँ रहिथव? गाड़ापारा। गाड़ापारा। कते कन धान लाए हवे? 36 क्विंटल। 36 क्विंटल। का हे यहाँ बोरा वोरा देथे कि नहीं देथे? बोरा मात्र 27 ठन दे रहिसे। तो आप मन धान कतका कन दे हव? 90 कट्टी। अच्छा, आप मन घर से लाए हो पुराना बोरा कि लेके लाए हो? लेके लाए हैं। लेके लाए हो। हाँ। कतका रुपया में लेके लाए हो? 25 रुपया। तो यहाँ बोरा के बर कुछ लिखा जाथे, लिख के भेज देथे कि नहीं दे आप मन? कुछ नहीं दे हैं। कुछ नहीं दे। हाँ, हाँ। लेकिन अन्य जगह तो दिए जाथे। अब अन्य ला तो नहीं जानबो साहब। अच्छा, आप मन का चाहते शासन से? आदिवासी गोंड। शासन से आप मन का चाहते हो कि आप मन ला बोरा मिलना चाहिए कि मत मिलना चाहिए? तो मिलना चाहिए साहब। वही, अउ तौल में भी देखे जाथे कि ककरो ला 100 ग्राम कमे नहीं लिए जाथे, वही 200 ग्राम एक्स्ट्रा लिए जाथे। एमा आप मन के का कहना है? अब तौल के लाए रहेन, कोई भी बोरा ला तौल के देख लो, हिसाब किताब क्लियर रहिस, कोनो भी ला तौल लो। नहीं, यहाँ हमन देखे हन, हाँ। हमन ला 3 घंटा हो गया कि हमन कवरेज करत रहेन, कई झन के कवरेज करे हन, हाँ। ककरो 100 ग्राम कम है तो ओखर ला नहीं लिए जाथे, ओखर में एक्स्ट्रा डाले जाथे, और ककरो में जब 200-300 ग्राम एक्स्ट्रा है, हाँ। तो ओखर ला निकाले नहीं जाथे, बल्कि वही कंप्लीट कर दिए जाथे। ओखर पर आप मन क्या कहना है? अब 41 किलो 200 ग्राम लेना है। लेना है ऐसे, तब वही हिसाब से तौल के लाए रहे यहाँ साहब। 41 किलो 200 ग्राम लेना है। हाँ। और वहीं जब 41 किलो 400 ग्राम, 500 ग्राम लिए जाथे, तो ओमा के धान ला कम करे जाथे कि नहीं करे जाए? नहीं तो नहीं करे जाए। नहीं करे, हमार तो अब फिक्स रही साहब। के द्वारा बोरा व्यवस्था नहीं होने के कारण, जो यहाँ पर आवक मतलब उपलब्ध हो रहा है, लेकिन बोरा व्यवस्था नहीं होने के कारण, लगभग अपने मतलब 601 किसान हैं अपने नवीन उचित मूल्य दुकान अपना ये ईएमएस सोसाइटी में, जिसमें से अभी तक 14,000 कुंटल धान मतलब अभी तक की मतलब बिक्री हो चुका है किसानों का। लगभग 1,500 कुंटल धान और खरीदे जाना है किसानों का। सिर्फ बोरा उपलब्ध नहीं होने के कारण हमारे किसान लोग बहुत मतलब अभी परेशान हैं और तत्काल बोरा उपलब्ध कराने के कष्ट करें।